साबय् यःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, अले नेवाः अनलाइन न्युज चाहिँ स्वयादीपिं सकलसित चाहिँ थ्व जिन्दगी धकाः धयागु छगू दु नि, साबय् छगू चाहिँ जोक थें खः दु नि। झीगु जिन्दगी न्हिया न्हिथं ज्या जुयाच्वंगु चिजय् चाहिँ ख्यालि न्हिलि चाहिँ जुयाच्वंगु नि। न्हिलिमास्यागु खँ त यक्व दु। आः कलाःभाःत निम्ह भ्वय् वनेत तयार जुयाच्वं, मिस्तय् ला साप लिपस्टिक तयेमाः। आः समाः मयाकं ला पिहां वनी हे मखु। भाःतम्हेसित दिक्क जुयाः थ्व मिस्त धकाः धयापिं नं गुलि लिपस्टिक तयेमानि। धानी धानी लिपस्टिक ला छिमिसं नले जुइका। कलाःम्हेस्यां छु जवाफ बी स्यू ला? जिमिसं ला धानी धानी हे। व धानी हे पछि ला छिं हे भ्वय् दी। अब कमं न्हिला कमं। अथे थें मेगु खँ छगू चाहिँ दु नि, थौंकन्हय् मनूत सापय् सचेत। स्वास्थ्यप्रति चस्कं सचेत। नयेत्वने यःबलय् थः यः थें। तर जाँचय् याः वनीबलय् चाहिँ खुब जाँचय् याके माः का। आः खःत नं डाक्टरत थौंकन्हय् झी फिभर जक वःसां पहिला ग्वःबलय् जाँचय् याके छ्वइ का। अले मनूतय् दँय् छकः थःगु स्वास्थ्य फुक्कं चेकअप यायेमाः धकाः फुक्कं लिपिड प्रोफाइल निसें कयाः हि, खि, च्वः फुक्कं जाँचय् याकी। छम्ह अथे अधबैंसे का 60 वर्षति नाघय् जुइ धुंकूम्ह छम्ह मनूया नं चाहिँ अथे फुक्क चेकअप यात। डाक्टरथाय् रिपोर्ट क्यं वन। हला? डाक्टरथाय् रिपोर्ट ला क्यं वन। डाक्टरं थ्वय्‌क स्वत। सुगर नं ठीक दु, प्रेसर नं ठीक दु, कोलेस्ट्रोल नं मरु, फुक्कं ठीक दु। ओहो, छिगु ला स्वास्थ्य बांलाः का थ्व। थथे यानाः तयादिसँ। दंग जुयाः रिपोर्ट कयाः पिहां वल। व छु मनय् लग, ओहो, थथे स्वास्थ्य जूबलय् ला जि ला यक्व हे म्वाइ। छकः डाक्टरके न्यनेमाल, गुलि म्वाइ ले धकाः। हानं दुहां वनाः डाक्टरके न्यन। डाक्टर साब, जि थथे छुं हे रोग मजू, जि ला मेगु 90 दँ ति म्वाइ ला? डाक्टर साब चाहिँ जुयाः छकः न्यन। छि अय्‌लाः थ्वँ त्वना ला? गन लाः हे मनइम्ह जि ला भेजिटेरियन नि। अले छेँय् श्रीमतीं मसीक उखेथुखे जुया ला? का। गय् खँ ल्हानादिया डाक्टर साब, अज्याःगु नं ज्या याइ ला? जि ला एक नारी एक ब्रह्मचारी नि। अय्‌लाः त्वना ला? अय्‌लाः नं मत्वना। तास म्हिता ला? जू म्हिता ला? व ला म्हिते हे मज्यू, अज्याःगु नं ज्या याये ज्यू ला? अय्‌लाः मत्वना, जू मम्हिता, उखेथुखे मजुया, मखु ला, लाः खेँ न्या मनया। अले 90 दँ 90 दँ तक छु नयेत म्वाये ले छि धकाः डाक्टरं न्यंबलय्, आः अन छुं जवाफ बीत दनि ला? छु नयेत म्वाये? छुं हे रस मरसा मनूत। थ्यंक न्यागू जिन्दगी झी हरेक दिनय् चाहिँ जुयाच्वंगु घटनाय् कथं न्हिलिमाः न्हिलिगु खँत जुयाच्वनी। अय्‌सा मनूतय्‌सं छु यायेमाल धकाः धाःसा, मनूत जुयाः गय् यानाः थः ह्याप्पी जुइगु, खुसी जुइगु पति नं स्वयाः म्वात धाल धाःसा सुखी जीवन जुल। पोजिटिभली काःसा पोजिटिभ वनी, नेगेटिभ काल कि हरेक चिज नेगेटिभ जुइ, दुःखय् दुःख जक जुयाच्वनी।